जोहार, मुई ईश्वर कुमार सारंगी, लेक्चरर, मारवाड़ी कॉलेज रांची, विषय नागपुरी। आज हमरे मने क्लास 11वीं कर इलेक्टिव कोर्स में हमरे कर पाठ्य पुस्तक टोंगरी और पझरा भाग 1 में संकलित कहानी सोनपरी कर सारांश के लिखू। सोनपरी कहानी कर लेखक डॉक्टर राम प्रसाद है। लेखक नागपुरी भाषा संस्कृति में बढ़िया पकड़ रखें। गोस्सनर कॉलेज में नागपुरी भाषा कर प्रोफेसर रहें। नागपुरी भाषा कर खातिर शुरुए से दिन रात लागल रहें कि कैसे नागपुरी भाषा संस्कृति कर विकास होवी। एखन भी कविता कहानी मने लिखते रहें। इनकर लिखल कविता कहानी स्कूल कॉलेज में पढ़ाई होएला। हमरे क्षेत्र कर आदमी मन कैसे आगे बढ़वें और कैसे इमन कर विकास हुई, ओकर खातिर बहुत चिंतित रहना। इनकर लिखल कहानी सोनपरी, ये कहानी में गांव घर में परिवेश कर वर्णन कर रहे हैं। प्रस्तुत कहानी में लेखक हमरे मन के बतात हैं कि मोहिनी 10 बछर से शहर में रहे लायक हूँ। इकर से पहले देहाते में रहत रहूँ। मोर जन्म ठेठ देहाते में होए है। जब से नौकरिया बन हूँ तब से बरिस में 1-2 धाव गांव जाए मौका मिलेला। जब जब गांव जाओ ना तो कोनो नवा नवा घटना गांव घर में घट रहेला। से के सुने कर मौका मोर बचपन कर सहिया फेकू से मिलेला। घटना कर बयान फेकू ऐसन करे ना कि अपने आप में कहनी नियर बुझाएला। आज तक मुझे फेकू कर बताल सच घटना कर आधार पर बताल कहानी मन के कहियो नहीं लिखनो। मुदा अब की गर्मी का छुट्टी में घर गेलूं तो सुने में अलग की नवा दुर्घटना का शिकार फेंकवे हो जाए। फिर तो मैं लिखे के लिए अपन के रोके नहीं पालू। फेंकू कर नुकसान होकर बात सुन के मुझे रात की बेस से नींद नहीं पड़लक। ढेर रात तक सुस्ते रहलूं। छोट बेरा फेकू संगे बिताल क्षण के मन में याद होए लागलक। संगे संगे पढ़ रही, संगे खेलते कूदते बढ़ रही, गाय गोरु मन संगे चराए जात रही। गांव घर में गुच्चू बीती, छुर्रे, कबड्डी, फुटबॉल, चाल गोटी, तिखुर गोटी और किसिम किसिम कर खेल खेलत रही। फेकू कर मरेक से मोके ओहे नियर दुख होत रहे जैसन कि मोर माए बाप कर मरल बाद होए रहे। कहानी कर माध्यम से लेखक हमरे के बतात हैं कि गांव में दोपहरिया के मोके मन मारल देख के ठेपा कहलक, रोरे उदास उदास दिसत ही मालिक, का बात है। मोर आंख से लोर चुएक देख के ठेपा फिन कहलक, मोय बुझ गेलो मालिक, रोरे मन गिराई दी, रोड सहिया कर नुकसान होल से ई दशा हो जाए तो बेस तेर बता तो मोर सहिया का नियर मरल है। ठेपा कहे शुरू करलक और सहिया अपन मोहित नहीं मोई रहे। आदमी मन कहे ना कि ढेड़ू जहर देलक चा संगे, उ काले जहर देलक। मोर सहिया उकर का नुकसान पहुंचाए रहे। राउर सहिया तो एतई बेस आदमी रहे कि उनकर केकरो से दुश्मनी होइए नहीं सकत रहे। कखनो कखनो दूसर कर करनी कर फल तीसर के भोगत होएला। असल में आपन बापक दोष कर कारणे बेटा कर जान गेलक। राउर सहिया कर बाप ढेढ़ू कर सोना के बूढ़ा बंधा ले रहे 3 कोरी में। एक दिन बीत रहे छुड़ाए कर दिन से बगरा। राउर सहिया कर बाप कर मन में लोभ ढुक रहे, तले का के सोना घुराते बूढ़ा बंधा कर मतलब होएला कि तय करल दिन से पैसा नी घुरा ले चीज कर डूब जाए। 300 कर सोना 3 कोरी में डूब गलक और ढेड़ू पछताते अपन घर घुरलक। फेकू कर बाप भुखला कर कंजूसी कर कहानी ई इलाका में पसरल है। चमड़ी जाए तो जाए मुदा दमड़ी ना जाए। ई कहावत तो ठीक उनकरे ऊपरे लागू होएला। बेटा हर एक दिन सोना के मांग रहे मुदा भुखला नी देले। फेकू का सोचले और चाबी मिलाए के ताला खोल के सोना के निकसाए लेले और ढेरों घर गेले। सोना के देख के ढेरों कर मन में पाप और आँख में खुशी समाय गेलक। सोना के देख के कहलक, इस सोना के कहाँ पाले बाबू और इकर का बनवाबे। इस सोना के घर से लाइन हो, मोर घर नी ले हार बनवाऊं सोच के आए हूं। ढेड़ू अपन सोना कर पहचान कर लेलक। और मने मन सोचे लागलक, इस सोना के मैं का नियर हथिया फेंकू कर जान मार के सोना के ले सकोना, दोसर कोनो उपाय नखे। अब ढेड़ू सोचे लागलक, ई तो घर से सोना के चोराए के लाइन है, इके जहर दे के मारले पता नहीं लगी। 300 कर सोना मोर हाथ में आ जाई। फेंकू के कहलक, बैठ बाबू चाय पी ले। भीतरे से चाय में जहर में साय के लाने पहर उकर हाथ कांपे लागल। उकर मन में 6-5 करत रहे, मुदा मन राक्षसी बुझ कर जीत होलक और थरथरात हाथ से चाह दे देलक। फेंकू 2 घूंट चाह पीते कहलक, चाह कानियर लागत है। मुदा ढेड़ू कहलक, एखने हमरे माय छुआ पीली। फेंकू कोनो नहीं कहलक और चाह के घेंचा कर हेठे उतराए देलक। थोड़े देरी बाद फेंकू अकबकायत लागलक, तुम्हें फिक्र ना कर, तोर घर बनाए के तोर हार बनाए के तैयार रखमू सोमार तक ले जावे। उकर जीव में डर समाय गेलक, कहा मोर घरे फेंकू ना मोर जाए। से ले तुरते कहलक, चल बाबू तोर टोला बटे जाए है, संगे जाब। फेंकू कर गतर में जहर भिनेक लागलक। ढेरू बहना लगाए के कहलक, कचिया लाने भुलाए गेलो, कचिया लेके आवत हूँ। नून तेल लाने जरूरी है। साँझ होत रहे। फेकू छटपटाए के डहरे में दम तोड़ दिले। तब तक सांझ कर बेरा हो जाए रहे। मोर दादा बुलाले, ए ठेपा चल रही, ढेला पासे कर बेरा हो गया। ठेपा खेत में ढेला पासे चल गया। दोसर दिन मोय सहिया कर घरनी सोनपरी कर नहियर गेलो। जैसे मैं उनकर घर पहुंचलो, भीतरे से निकलना और जार बेजार कांदे के लागल। सोनपरी कर गतर पियर हो जाए रहे। छींट साड़ी कर जगह सादा सादी पींध रहा है। मैं समझाए लागलो, कांद कांद के अपन जीव के खराब मत करू। कतनो कांदले बिलखले सहिया ई धरती में नहीं आवे। थोड़े देरी बाद मोर से हाल चाल पूछले। मैं कहलूं, आज कल तो हमरे सोबे बेसियाही, मुदा मोर सहिया कर नी रहल से मोर मन गांव में नी लागल। सहियान कहे लागल, मैं उनकर जान के अपने ले हूँ। सहिया मैं ना उनकर से सोना कर हार बनवाए कई रहतूँ, ना उनकर जान जातक। मोके बचपने से गहना गुड़िया कर शौक रहे। मोर माय बाप अपन पाया पूर्ति पुरावे कर रहे, मुदा घेंचा कर हार घटत रहे। घेंचा कर हार बनवाए देव उनके अपन बाप कर सोना चोराए के बनवाए के नहीं कही हूँ। मैं कहलूँ, सहिया कर जते दिन जीना खाना रहे जीना, अब अपन के दोष दे के का फायदा। अगर कोनो संगे संगे दुखे कोनो होए रहले तो मोय मन में संतोष कर लेता, मुदा उनकर तो अकाल मृत्यु हो गया। लोर पोस्ती सहिया भीतरे ठुक गए और चाह बिस्कुट लेते लाल। हिने हुने कर गोठ बात होलक तले मैं घर घुर गया। अब मैं अपन नौकरी में शहर आय गेलो, मुदा मोर सोनपरी सहिया कर इतना लंबा जिंदगी कैसे कटी। एक कर गलती कर सजाई दोसर के काले मिलेला। ई बात रही रही के मौके एखनो सालत रहेला। प्रस्तुत कहानी सोनपरी से हमरे कर पढ़ोइया छात्र मन के संदेश मिलेला कि हमरे मन के भी केकरो प्रति हिसंगा कर भावना नहीं रखे के चाहिए। एक कर गलती कर सजाई दोसर के मिलेला। गांव घर में डूबा बंधा नियम है से कतना परिवार बर्बाद कर देवेला। हमरे मन के बेसी लोभ लालच नहीं करना चाहिए। धन्यवाद।